केंद्री मंत्री अमित शाह होरें नमीं दिल्ली च इक उच्च स्तर दी बैठक दौरान अमरनाथ यात्रा दी त्यारियें दा लैता जायजा। रोजगार मेले, सरकारी भर्थी प्रक्रिया गी बनाया संस्थागत, आखेआ साइंस ते टेक्नोलॉजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें। जम्मू कश्मीर ने खाद्य सुरक्षा सूचकांक 2022-23 दे केंद्र शासित प्रदेशें दे वर्ग च बनाई रक्खी अपनी पैह्ली थाह्र, लगातार त्रिये ब'रे हासल कीता पैह्ला इनाम। मुल्खा च एमबीबीएस सीटें दी गिनतरी होई 1,70,000 शा बद्ध। केंद्री मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे इस ब'रे जोड़ियां गेइयां न 8195 एमबीबीएस अंडर ग्रेजुएट सीटां। नमस्कार, खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ। में आरती शर्मा ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। जम्मू कश्मीर च अगले म्हीने थमां शुरू होआ 'रदी अमरनाथ यात्रा लेई कीती जा करदी त्यारियें ते सुरक्षा प्रबंधें दा केंद्री गृह मंत्री अमित शाह होर नमीं दिल्ली च इक उच्च स्तर दी बैठक दौरान जायजा लैता। 62 ध्याड़े चलने आह्ली एह् सालाना यात्रा इस ब'रे 1 जुलाई थमां 31 अगस्त तोड़ी आयोजित कीती जा करदी ऐ। इस बैठक च जम्मू कश्मीर दे लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा, केंद्री गृह सचिव अजय भल्ला, आईबी दे प्रमुख तपन डेका, सेना दी उत्तरी कमान दे जीओसी इन सी लेफ्टिनेंट जनरल उपेंद्र द्विवेदी, सीआरपीएफ दे डायरेक्टर जनरल एसएल थॉयसन ते होर दूए बड्डे अधिकारी बैठक च शामल होए। बैठक दौरान यात्रुएं दी स्हूलत दे अलावा सुरक्षा प्रबंधें पर खास चर्चा कीती गेई। राज्यसभा सदस्य इंजीनियर गुलाम अली खटाना होरें अज्ज श्री अमरनाथ जी दी औने आह्ली यात्रा दी त्यारियें दा जायजा लैने लेई पैहलगाम च जिला प्रशासन अनंतनाग दी इक मीटिंग लाई। पैहलगाम यात्रा दा आधार शिविर ऐ। इंजीनियर गुलाम अली होरें श्री अमरनाथ जी दे यात्रुएं गी बेहतर सुविधा हासल कराने ते इलाके च पर्यावरण संतुलन बनाए रक्खने पर जोर दित्ता। अगले म्हीने थमां शुरू होआ 'रदी इस ब'रे दी श्री अमरनाथ यात्रा लेई बनिहाल दे उपजिला प्रशासन आसेआ श्रद्धालुएं दी स्हूलत लेई प्रबंध करने दा कम्म तेज करी दित्ता गेआ ऐ। एह्दे लेई लंगरें आस्तै बनिहाल दे लंबड़ मैदान दी निशानदेही कीती गेई ऐ, जित्थै लोड़चदा ढांचा कायम कीता जाग। एह्दे अलावा रामबन जिला प्रशासन आसेआ लंगर आह्ली थाह्रें उप्पर पीडब्ल्यूडी दे सैह्योग कन्नै शौचालय ते सुरक्षा बंकरें दा निर्माण शुरू करी दित्ता गेदा ऐ। पीडब्ल्यूडी बनिहाल दे वर्कर सुपरवाइजर विकार अहमद वानी हुंदी निगरानी च एह् निर्माण कीता जा करदा ऐ। बजे से लेकर सैटरडे 6 बजे तक कोई तकरीबन 8 घंटे का एक ट्रैफिक का हॉल्टेज लेंगे, जिसमें हम कोशिश करेंगे कि जो डलवास की कैरेज वे है, उसे 3 मीटर और वाइड करें। साथ ही साथ एक स्टीप ग्रेडियंट भी वहाँ पर है, उस स्टीप ग्रेडियंट की भी कंपैक्शन करके, ताकि गाड़ियों का वहाँ ब्रेकडाउन ना हो और सरफेस इंप्रूवमेंट करें। इस्सै दौरान यात्रा गी दिखदे होई रामबन जिला प्रशासन ने अज्ज रातीं 10 बजे थमां कल बडलै 6 बजे तोड़ी 8 घैंटे लेई नाशरी थमां अग्गै नवयुग टनल च सुधार लेई ट्रैफिक बंद रक्खने दा फैसला लैता ऐ। जम्मू कश्मीर ने कल द'ऊं वरिष्ठ अधिकारियें डाक्टर राघव लंगर ते डाक्टर पीयूष सिंगला होरें गी 1 जुलाई गी शुरू होने आह्ली श्री अमरनाथ जी दी यात्रा गी सुचारू ढंगा कन्नै करोआने लेई नोडल अधिकारी नामजद कीता ऐ। डाक्टर राघव लंगर होरें गी बालटाल आह्ले रस्ते ते डाक्टर पीयूष सिंगला होरें गी पैहलगाम दे रस्ते पासै नामजद कीता गेआ। एह् अधिकारी यात्रा उप्पर नेड़मी तक्क रखङन। 2023 दी अमरनाथ यात्रा गी सुचारू ढंगा कन्नै चलाने लेई लग्गी दी मुतलका एजेंसियें दे अधिकारियें कन्नै संपर्क बनाई रखङन। एह् दमैं अधिकारी नियमित ढंग कन्नै अमरनाथ श्राइन बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी गी रिपोर्ट करङन। साइंस ते टेक्नोलॉजी मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे रोजगार मेलें सरकार दी भर्थी प्रक्रिया गी संस्थागत बनाई दित्ता ऐ ते नौजवानें लेई 10 लक्ख नौकरियें दा लक्ष्य रक्खेआ गेआ ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान सरकार दी तरफा नेकां मुक्ख सुधार कीते गे न, जेह्ड़े नौजवानें उप्पर केंद्रित न। सरकार दी 9 ब'रें दी उपलब्धियें बारै अज्ज नमीं दिल्ली च मीडिया गी जानकारी दिंदे होई मंत्री होरें आखेआ जे भर्थी प्रक्रिया च सुधार लेई सरकार आसेआ नेकां फैसले लैते गे न। बक्ख-बक्ख सरिस्तें दा जिक्र करदे होई उ'नें आखेआ जे सरकार दी तरफा शुरू कीता गेदा मिशन कर्मयोगी इक नमीं धारणा ऐ। उ'नें आखेआ जे भर्थी दी समें सीमा गी बी घट्ट करी दित्ता गेआ ऐ ते इम्तिहान लैने दी प्रक्रिया बी कागज थमां बदलियै कंप्यूटर उप्पर पजाई दित्ती गेई ऐ, तां जे इस मामले च पारदर्शिता यकीनी बनी सकै। Achieving the goal of zero tolerance, there would be no harassment or intimidation of the performing officers. And I think one example of that is the amendment that has been brought in the Prevention of Corruption Act, where the bribe giver is also equally culpable. Self-attestation, one of the earliest reforms brought in soon after this government came in. And I think that was a dubious legacy of the British Empire, which is done away with. These are not only governance reforms, they go beyond that. They have a huge societal impact and huge socio-economic reforms, because now we are sending out a message that we look here, we are ready and we have the capacity to trust the youth of this country, unlike the colonial rulers. So these are the undertones of most of these reforms. Electronic ते सूचना टेक्नोलॉजी राज्य मंत्री राजीव चंद्रशेखर होरें आखेआ जे भारत ने पिछले 9 ब'रें दौरान डिजिटल ते टेक्नोलॉजी दे क्षेत्र च बड़ी मती तरक्की हासल कीती ऐ। उ'नें आखेआ जे इ'नें ब'रें दौरान मुल्ख डिजिटल लैन-देन दे मामले च दुनिया दा सारें कोला बड्डा मुल्ख बनी गेआ ऐ। नमीं दिल्ली च अज्ज मीडिया कन्नै गल्ल करदे होई श्री चंद्रशेखर होरें आखेआ जे हून मुल्खा दे दूर-दरेडे इलाके बी टेक्नोलॉजी राहें सशक्त होआ करदे न। उ'नें आखेआ जे मुल्ख 5G दी अमलावरी गी बड़ी तेजी कन्नै दिक्खा करदा ऐ। Is focused, is the application of AI is on tasks. It creates more efficiency. So of course, there is a possibility at very, very low levels of intelligence and repetitive tasking, it may replace jobs. But I can assure you that while AI is disruptive, we do not see in the next few years the so-called threat of it replacing jobs or removing jobs, because the current state of development of AI is that AI is very task oriented, not reasoning, logic, etc. And jobs usually have reasoning and logic, and AI is not sophisticated enough at this stage. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते सऊदी अरब दे नामजद शहजादे मोहम्मद बिन सलमान होरें कल दबक्खी सहयोग दा जायजा लैता ते संचार, ऊर्जा ते रक्षा दे क्षेत्र च आपसी रिश्तें गी बधाने पर चर्चा कीती। प्रधानमंत्री मोदी होरें सऊदी शहजादे ते सऊदी अरब दे प्रधानमंत्री शहजादे मोहम्मद बिन सलमान बिन अब्दुल अजीज अल सऊद हुंदे कन्नै कल टेलीफोन उप्पर गल्लबात कीती। श्री मोदी होरें इस ब'रे अप्रैल म्हीने सूडान च फसे दे भारतीयें गी जद्दा राहें वापस मुल्ख पजाने च सऊदी अरब आसेआ दित्ते गेदे सैह्योग आस्तै सऊदी क्राउन प्रिंस मोहम्मद बिन सलमान हुंदा धन्नवाद कीता। उ'नें औंदी हज यात्रा लेई अपनियां शुभकामनां बी दित्तियां। क्राउन प्रिंस होरें भारत दी अध्यक्षता च जारी G20 दे जतनें च समर्थन देने दा भरोसा दित्ता ते आखेआ जे ओह् तौले गै भारत यात्रा करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे भारत ने सेवा क्षेत्र गी बेहतर बनाने ते शासन च क्रांतिकारी बदलाव आह्नने लेई टेक्नोलॉजी गी अपनाया ऐ। उ'नें आखेआ जे टेक्नोलॉजी ने लोकें दे जीवन च सौखापन ते योग्यता दा संचार कीता ते कन्नै डिजिटली सशक्त भारत दे जतनें गी बी बढ़ावा दित्ता ऐ। श्री मोदी होरें एह् गल्ल टेक्नोलॉजी विकास दे 9 ब'रें दे बारे च ट्विटर उप्पर लेख, वीडियो, ग्राफिक्स ते सूचनाएं उप्पर सांझा करदे होई आखी। पेंटागन ने आखेआ जे इस म्हीने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अमरीका दी यात्रा दपक्खी सरबंधें दे नमें मानक स्थापत करग ते रक्षा औद्योगिक सैह्योग ते भारत दे स्वदेशी मिलिटरी बेस गी बढ़ावा देने लेई बड्डी घोशणाएं दी मेद ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राष्ट्रपति जो बाइडन ते प्रथम महिला जिल बाइडन हुंदे निमंत्रण उप्पर इस म्हीने अमरीका दी पैह्ली सरकारी यात्रा पर औङन। उंदी 4 दिनें दी यात्रा, जेह्दी शुरुआत 21 जून गी होआ करदी ऐ, 22 जून गी अमरीका दे राष्ट्रपति ते प्रथम महिला मोदी हुंदे सम्मान च रात्रि भोज दी मेजबानी करङन। Centre for New American Security च पैनल गल्लबात दौरान भारत पैसिफिक सुरक्षा मामले दे assistant secretary of defence Ely Ratner होरें आखेआ जे इस म्हीने होने आह्ली प्रधानमंत्री हुंदी सरकारी यात्रा इक ऐतिहासिक यात्रा होग, जेह्ड़ी सरबंधें दे नमें मानक स्थापत करग। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर सर्बिया दी अपनी यात्रा संपन्न करने परैंत भारत वापस आवा करदियां न। एह्दे थमां पैह्ले राष्ट्रपति होरें सर्बिया दे कारोबारी नेताएं गी आग्रह कीता जे ओह् दौनें मुल्खें बश्कार बपार ते निवेश दी बड़ी मती समर्थ दा लाह् ठुआन। राष्ट्रपति मुर्मू होरें बेलग्रेड च उत्थूं दे राष्ट्रपति अलेक्जेंडर वुकीक हुंदे कन्नै प्रतिनिधिमंडल स्तर दी गल्लबात दे समापन उप्पर सांझे पत्रकार सम्मेलन च बोलदे होई एह् गल्ल आखी। राष्ट्रपति होरें आखेआ जे दौनें मुल्खें बश्कार सरबंध गुट निरपेक्ष आंदोलन दे दिनें थमां चलदे आवा'रदे न ते एह् आपसी भरोसे, तालमेल ते मुक्ख हितें आह्ले मामलें उप्पर इक दूए लेई समर्थन उप्पर टिके दे न। सर्बिया दे राष्ट्रपति वुकीक होरें भारती नागरिकें लेई यात्रा वीजा गी सौखा बनाए जाने दा वायदा कीता। उ'नें सैलसफा ते कारोबारी सरबंधें गी बढ़ावा देने लेई दौनें मुल्खें बश्कार सिद्दे हवाई उड़ानां शुरू करने दी संभावना दा पता लाने लेई बी आखेआ ऐ। इक महत्वपूर्ण उपलब्धि तैह्त जम्मू कश्मीर ने खाद्य सुरक्षा सूचकांक 2022-23 च केंद्र शासित प्रदेशें दे वर्ग च अपनी पैह्ली थाह्र बनाई रक्खी ऐ। जम्मू कश्मीर फूड एंड ड्रग्स प्रशासन गी एह् इनाम 2021, 22 ते 23 ब'रे लेई लगातार त्री बारी हासल होआ ऐ। खाद्य सुरक्षा दे बक्ख-बक्ख पैमाने उप्पर रियासतें ते केंद्र शासित प्रदेशें दी कारकर्दगी दा पता लाने लेई FSSAI दी तरफा हर ब'रे एह् सूचकांक जारी कीता जंदा ऐ। जम्मू कश्मीर लेई एह् इनाम खाद्य सुरक्षा कमिशनर शकील उल रहमान होरें केंद्र सेह्त ते परिवार कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया हुंदे कोला हासल कीता। जम्मू कश्मीर गी पूरे मुल्खा च सारे कोला बद्ध गिनतरी च ईट राइट मेले दे आयोजन लेई बी पैह्ली थाह्र हासल होई ऐ। एह् इनाम 2022-23 ब'रे दी कारकर्दगी लेई दित्ता गेआ ऐ। केंद्री सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे मुल्खा च एमबीबीएस सीटें दी कुल गिनतरी 1,70,000 कोला बद्ध होई गेइयां न। उ'नें दस्सेआ जे 8195 एमबीबीएस अंडरग्रेजुएट सीटां बी इस ब'रे जोड़ियां गेइयां न। उ'नें एह् बी दस्सेआ जे इस ब'रे 50 मैडिकल कालजें कम्म करना शुरू करी दित्ता, जिंदे च 30 सरकारी ते 20 प्राइवेट कालेज शामल न। उ'नें दस्सेआ जे इ'नेंगी रलाइयै हून मुल्खा च मैडिकल कालजें दी गिनतरी 702 होई गेई ऐ। मंत्री होरें आखेआ जे मुल्खा च इस ब'रे 83,44,000 कोला मते अक्खियें दे आपरेशन कीते गे। एह् operation Mission Mode Cataract Surgery Campaign 2022-23 तैह्त कीते गे। डाक्टर मांडविया होरें आखेआ जे कोविड महामारी कारण अक्खियें दे 1.25 करोड़ कोला बद्ध आपरेशन बकार पेदे न। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल प्रशासनिक सचिवें दी इक जायजा बैठक लाई, जेह्दे च 2022-23 ब'रे दौरान बक्ख-बक्ख मैह्कमें आसेआ कीते गेदे खर्चे ते विकास कम्में दी रफ्तार बारै उंदी कारगुजारी दा जायजा लैता गेआ। मुक्ख सचिव होरें अधिकारियें गी कम्म गी पूरा करने लेई मासिक लक्ष्य निर्धारित करने दी सलाह दित्ती, तां जे माली ब'रे दे अखीर च मार्च म्हीने दे रश थमां बचेआ जा। उ'नें हर परियोजना गितै समें सीमा तय करने लेई आखेआ। उ'नें अधिकारियें गी समें-समें उप्पर अपने स्तर उप्पर हर कम्म दी समें सीमा उप्पर कम्म दा जायजा लैंदे रौह्ने लेई आखेआ। पुंछ दे जिला प्रशासन आसेआ नाबार्ड ते राई-बाई मैह्कमे दे सैह्योग कन्नै पुंछ च बैंकर सैमिनार लोआया गेआ। एह्दा मकसद बैंकिंग गी कृषि ते एह्दे कन्नै सरबंधत क्षेत्रें लेई दित्ते जाने आह्ले दुआर च बाद्धा कीते जाने बारै जानकारी देना हा। पुंछ दे डिप्टी कमिशनर यासिन एम चौधरी होरें बैठक दी प्रधानता कीती ते इस मौके उप्पर नाबार्ड दे जिला विकास मैनेजर चंद्र कुमार होरें कृषि क्षेत्र लेई दुआर देने आह्ली स्कीमें बारै जानकारी दित्ती। मीडिया कन्नै गल्ल करदे होई पुंछ दे डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे बैठक दौरान राई-बाई क्षेत्र दे विकास बाद्धे सरबंधी मामलें उप्पर चर्चा कीती गेई। गारंटी मांगी जाती है या कुछ और फॉर्मेलिटीज़ की वजह से लोन सैंक्शन नहीं होता, उनको हम वन ऑन वन डिस्कस करके रिजॉल्व कर सकें। काफ़ी इंटेंस डिस्कशन हुई और काफ़ी कंफ्यूजन्स थी जो वो परसिस्ट कर रहे थे काफ़ी देर से, उन्हें हमें डोडा जिले दे प्हाड़ी ते पिछड़े तबके कन्नै सरबंधत परिवारें दे 30 विद्यार्थियें दा समूह भारत दी नमीं संसद दिक्खने आह्ला मुल्खा दा पैह्ला समूह बनी गेआ ऐ। इ'नें विद्यार्थियें दा भारत दर्शन टूर पूरा करने उप्पर सीआरपीएफ दी मुकामी तैनात 33 बटालियन दे मुक्ख दफ्तर पुज्जने उप्पर स्वागत कीता गेआ। इ'नें विद्यार्थियें संसद दी नमीं इमारत ते होर दूइयें महत्वपूर्ण ऐतिहासिक थाह्रें दी सैर लेई सीआरपीएफ दा आभार प्रकट कीता। एह् विद्यार्थी डोडा जिले दे भद्रवाह, बाहला ते गंदोह तसीलें दे बसनीक न ते एह्दे कोला पैह्ले ओह् कदें बी अपने घरें कोला बड़ी दूर नेईं गे हे। खुशी प्रकट करदे होई इ'नें विद्यार्थियें आखेआ जे सीआरपीएफ दे जतनें कारण असेंगी एह् शानदार मौका हासल होआ ऐ जे अस मुल्खा दी राजधानी दी महत्वपूर्ण थाह्रें गी दिक्खी सकचै। उन्होंने डायरेक्टली हमें पार्लियामेंट में लिया और काफ़ी ज़्यादा अच्छा एक्सपीरियंस रहा। सर, हमें यकीन ही नहीं होता कि हम सर न्यू पार्लियामेंट में सर ऐसे सर सबसे पहले बच्चे हैं सर जो उधर विजिट किए। नया पार्लियामेंट हाउस आप लोग देख के आए हैं, वो आज तक हम लोगों ने भी नहीं देखा और आप लोग देख के आए, ये बहुत बढ़िया लगा। राजेंद्र नगर बनतला जम्मू दे क्षेत्रीय आयुर्वेद शोध संस्थान पैह्ला ऐसा आयुर्वेदिक संस्थान ते अस्पताल ऐ जिसी राष्ट्रीय मान्यता बोर्ड अस्पताल यानी नाब थमां मान्यता हासल होई ऐ। आयुष मंत्रालय दे एह् अस्पताल इस मान्यता गी हासल करने आह्ला जम्मू कश्मीर दा पैह्ला आयुर्वेदिक अस्पताल ऐ। संस्थान दे असिस्टेंट डायरेक्टर डाक्टर संजय सिंह होरें दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई इस बारै होर जानकारी दित्ती। हमारे जम्मू और कश्मीर के लिए, जम्मू कश्मीर के लिए एक हमारे ये पहला मेरा हॉस्पिटल है जो एनएबीएच की मान्यता मिली हुई है, नेशनल एक्रेडिटेड बोर्ड हॉस्पिटल है हेल्थ केयर सर्विसेज के लिए। थीम है हम बेस्ट से बेस्ट फैसिलिटी केयर आप पेशेंट को कैसे दे सकते हैं। तो एक अच्छी बेस्ट क्वालिटी की हमें हेल्थ केयर सुविधाओं को प्रोवाइड करना है। सांबा दे कृषि ते करसान कल्याण मैह्कमे आसेआ जिले दी सत्ता ग्रां च अंतर्राष्ट्रीय बाजरा वर्ष 2023 दे बारै इक जागरूकता कैंप लोआया गेआ। इस कैंप च जिले दे मुक्ख कृषि अधिकारी होरें करसानें गी इस ब'रे दे म्हत्तव बारै जानकारी दित्ती। इस मौके पर पंचायती नुमाइंदे ते करसान बड़ी मती गिनतरी च उत्थै मौजूद हे। अभी हमारे प्रधानमंत्री जी ने जो इस बार इंटरनेशनल ईयर ऑफ मिलेट जो है, पूरी दुनिया में जो इसको मनाया जा रहा है, उसी सिलसिले में यहाँ पे हमने अपनी कड़ी जो है सांबा से शुरू कर दी है, क्योंकि अभी इसका सीज़न स्टार्ट होने वाला है और हम किसानों से यहाँ पे बैठ के इनको इसकी इम्पोर्टेंस भी हमने समझाई और किसानों को यहाँ पे हमने फ्री ऑफ कॉस्ट और सब्सिडाइज्ड रेट पे सीड और साथ में जो भी इसके कल्टीवेशन के लिए जितनी भी तरह की ते हून तापमान। मौसम विभाग दी सूचना मूजब जम्मू च पिछले 24 घैंटे दौरान बद्धोबद्ध तापमान 39.6 डिग्री सेल्सियस, जिसलै कि घट्टोघट्ट तापमान 26 डिग्री सेल्सियस दर्ज कीता गेआ। खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै, इजाजत देओ, नमस्कार।